पाव, चाउमीन, चाट है, भेल है, दही पूरी, सेव पूरी, पानी पूरी, सब है। चाउमीन, मंचूरियन, वेज का हमारा ये बॉम्बे चाट चौपाटी वाला मशहूर है। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देख सकत हो कि मैं कहाँ हूँ। मैं यहाँ हूँ शिवपुरी स्टेडियम में, सनातन मेला में। संगवारी हो, आप मन पिछले वीडियो में देखाय रहेंव, जब यहाँ सजावट होत रहिस हे, का का मेला, इस तरह आप मन शुरू वाला वीडियो में देखे हो, लेकिन अब देखो कि पूरा सब चालू हो गे हे। देखो कितना सुंदर लगत हे हमर सनातन मेला ह शिवपुरी के, पूरा मेला ठेला सब चीज आय हे संगवारी हो। हमन यहाँ बारीकी से आबो आप मन ल घुमा करके, अउ का का हे, भाई बंधु मन सब कहाँ कहाँ से आए हे, का खाए पिए के का झूला हे, पूरा बात करबो संगवारी हो। तो बने रहो वीडियो में। अगर वीडियो में नया हो तो चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक करो। चलो चलथन मेला की तरफ, चलो। संगवारी हो, अभी जो सनातन मेला लगे हे, वो जगह में हमन आ गए हन संगवारी हो। अउ आप मन तैयारी देख सकत हो, लगभग पूरा तैयारी हो गया संगवारी हो। सनातन मेला 28 दिसंबर से शुरू हो गए अउ 6 जनवरी तक चलही संगवारी हो। तो का का चीज खाए पिए के यहाँ मिलही और घूमे के मिलही, देखे के मिलही, वहू चीज ला हमन बात करबो भैया से। भैया, आपके दुकान में क्या क्या उपलब्ध है? आइसक्रीम है अपनी। हाँ, तो भैया ये आइसक्रीम दुकान वाला है और एती जो भी है मोमोज, पकौड़ा वकौड़ा, ओकर मन के, भाई मन के दुकान है। भाई, दुकान के नाम ला दिखावे भाई, आपका परिचय बताना और दुकान का नाम बताना। हम यूपी प्रतापगढ़ से आए हैं छत्तीसगढ़ में। चाउमीन, मंचूरियन, वेज का हमारा ये बॉम्बे चाट चौपाटी वाला मशहूर है। तो क्या क्या मिलेगा यहाँ खाने को? चाउमीन है, मंचूरियन है, पाव भाजी है सर। कब तक चलेगा ये सनातन मेला? ये मेला लगभग 4 तारीख तक चलेगा, 4 जनवरी तक। 6 जनवरी तक चलेगा। 6 जनवरी तक, ओके सर। भैया, तो आपका परिचय बताइए भैया, और दुकान में क्या क्या अगर मिलेगा खाने को? चाउमीन, मंचूरियन, पाव भाजी, चाट, भेल, गुपचुप, सब मिलेगा सर जी। मेरा घर यूपी है, प्रतापगढ़ के निवासी हैं। यूपी से हो? हाँ। तो भैया जो है यूपी से है और यहाँ आप मन देख सकत हो, मोमोज हे, चाउमीन हे, हर प्रकार के यहाँ खाए के। और आप मन यहाँ के नज़ारा भी देख सकत हो आप मन ह, काफी अच्छा मनोरंजन के लिए, काफी अच्छा यहाँ मनोरंजन के लिए आप मन देख सकत हो। लइका मन बर झूला, आकाश झूला से लेके हर चीज यहाँ उपलब्ध है। तो और यहाँ जो भाई है पकौड़ा वाला है, ओकर मन से भी बात करबो। यहाँ गुपचुप भेल वाला है। भाई, कहाँ से आप? यूपी। यूपी से। क्या क्या है भाई? यहाँ है पाव भाजी, चाउमीन, चाट है, भेल है, दही पूरी, सेव पूरी, पानी पूरी, सब है जी। तो कितना तारीख तक आप लोग रहोगे? अभी रहेंगे 6 तारीख तक जी। तो भैया लोग है जो 6 जनवरी तक पूरा भव्य यहाँ सनातन मेला लगा है और राघवाचार्य जी महाराज जी का यहाँ कथा प्रवचन हो रहा है जामुल में। तो यहाँ का उत्साह और यहाँ का अपना भीड़ देख सकते हैं आप लोग, काफी अच्छा मनोरंजन के लिए किया गया है। तो आप मन झूला देख सकत हो, यहाँ जो दीदी है स्टाफ के, ओकर से हमन बात करबो। दीदी, ये झूला का नाम क्या है? टावर झूला भैया। टावर झूला। इसका टिकट कितने का है? 50 रुपये भैया। 50।